कर आजादी कर पहले का धर्म नहीं रहे? ये दुनिया का बिना धर्म कर चलाते। सृष्टि सृष्टि से ही हमरे कर धर्म कर स्थापना है। इस सृष्टि कर ही धर्म है। सृष्टि कर रचना करे वाला नाथ जेके हमरे मन भगवान धर्मेश कहिला सारना। एखन मुर्मू जी कहले, सारी से सार सरना। साल वृक्ष में ही ये मन भगवान कर जब तीर छोड़ले तो तीर कर नुकीला साल वृक्ष में गिलक और वह सारी उमन कहले कि नहीं, यही मेरा भगवान वास करता है। पूरा दुनिया कर आदिवासी मन साल वृक्ष के माने ना, करम वृक्ष के माने ना और आज हमरे मन ओहे धर्म कर पहचान के मांगा थी। यदि हमरे मन पूरा दुनिया इस बात के जाने ला कि अगर प्रकृति नहीं है तो मानव जीवन का कोई अस्तित्व नहीं है। प्रकृति से बड़ा कोई शास्त्र नहीं, प्रकृति से बड़ा कोई ईश्वर नहीं, कोई भी बड़ा। अगर जितना भी हमरे मन धर्म शास्त्र देखिला, क्या कोई भी धर्म शास्त्र में प्रकृति के समान जा सकेला? इतना बड़ा प्रकृति है, ये ब्रह्मांड के कोई भी शास्त्र में समाल नहीं जा सकेला। यह लेकिन हमरे के पूर्वज मन धर्म शास्त्र का स्थापना नहीं कर रहे। धारण कौन चीज के धारण कर लें? प्रकृति कर, वो नेचर की सुपर पावर जे है। इकर हमरे का पूर्वज मन का कर लें? आत्मसात कर लें, के ग्रहण कर लें कि प्रकृति जे कहेला उके हमरे का पूर्वज मन मान लें। और चाहे नृत्य करे कर समय हो, मेहमान नमाजी करे कर समय हो, चाहे जतरा सेतरा मनाए कर समय हो, करम सरहुल मनाए कर समय हो, सोहराय कोई भी पर्व त्योहार हो, कोई भी पूजा पद्धति हो, दहीने से बाएं हमरे मन परिक्रमा करीला। ये दुनिया में एक अजूबा है। हमरे मन के आत्मा पूजक भी कहल जाएला। सचमुच में आत्मा कभी नहीं मरेला। ओहे लेखे सूर्य का प्रकाश हो, चाहे धरती हो, चाहे आकाश हो, जे कहे ना पांच तत्व से शरीर बने, पांच तत्व से। और वह पांच तत्व का है? भूमि है, गगन है, वायु है, जल है, अग्नि है, जेके भगवान कहल जाएला। यह तो प्रकृति है। यह प्रकृति जेके भगवान कहल गेलक और हमरे साक्षात रूप में जेके भगवान का रूप में हमरे मन दर्शन करीला। मोर आयो बाबा भाई बहन मन, सरना धर्म का जो फिलोसॉफी है, दुनिया का कोई भी धर्म से ऊंचा है। ये धर्म, सरना धर्म, कोई भी धर्म का अपमान नहीं करेगा। जो सरना धर्म कर हमें मानीला, प्रकाश कभी के को अलग नहीं करेला। चाहे अमीर हो, गरीब हो, चाहे किसी भी धर्म के मानने वाला हो, प्रकाश के क्रोध से बैर नहीं करेला। वह लेके जल भी, जल पियल से सबका प्यास बुझ जाएला और प्रकाश भी सबके प्रकाश देवेला। और इस धरती में जे भी अन्न डालेला, इस धरती माँ के सब तरह का अन्न के देवेला और पेड़ भी केकरो से बैर नहीं करेला। तो प्रकृति का संदेश कि हमरे मन आदिवासी मन आत्मसात के लिए अपन जीवन में हमरे मन उतराई है, उके धारण के लिए। धर्म कर मतलब ओहे होवेला, धारण करी और उके माने कर, उकर में रह जाए धर्मेश। हे मोरायो बाबा भाई बहन मन, सरना सच्चा धर्म है और इकर कितनो भी व्याख्या करल वो कम है। आज हमरे मन के उकरे पहचान चाहिए। कागज में, प्रकृति में तो इकर ब्रह्मांड में इकर पहचान के मनुष्य मिटाए नहीं सकेला। मनुष्य मिट जाएला, प्रकृति में मिल जाएला, लेकिन वो के मिटाए नहीं सकेला। लेकिन आज हमके हमरे मन जन्म ले ली तो हमरे मन का कोई ना कोई नाम है, कोई ना कोई नाम से हमरे मन पहचान हमरे मन का रहे। वो है लेके इस दुनिया में हमरे मन के रहना है। स्वर्गीय कार्तिक बाबा कहत रहे, यदि आदिवासियों को जिंदा रहना है तो उसको अपनी सरना धर्म, अपनी सभ्यता, संस्कृति, परंपरा और अपनी भाषा को जिंदा रखना होगा। जो दिन हमरे मन अपन भाषा, संस्कृति, सभ्यता, परंपरा और अपना सरना धर्म के भुलाए गेली, आज के मानी के बहुत सारा आदमी मन कहना, क्या पेड़ को पूजने से क्या मिलेगा? तो एक बार बात होलक, सीधा सीधा में हमरे मन पूजा करे के लिए गेली। बड़का बड़का क्रूस लागल रहे, गिरजा मन भी बनल है। तो कहला है कि भाई, हमरे कहली कि हमरे मन सीरा सीता में यहाँ बैठल हमरे कर घास वृक्ष है। और तो गिरजा में बैठल रहा और तोर जो मूर्ति बनल है हुआ बैठल रहा। चला, एक महीना हमरे मन उपवास करीला, हमरे मन जल में बैठल रहा। सालों भर जगन अगर हमरे मन जल में बैठल रहा, हमरे मन फल कर गाछ के नीचे, तो हमरे मन कर फल भी मिली, जल भी मिली। और तो हुआ ईटा कर घर में रहबे, 5 दिन भी तो रहे नहीं पारबे बिना पानी कर और बिना फल फ्रूट कर। ऊ मन कहले, सही बात है, तोहरे कर धर्म सबसे बड़का है, जे हमरे मन कर भूख मिटाएला, जे हमरे कर जीवन के संवराएला, ओहे तो माए बाप है। तो हमरे कर माए बाप के है? भगवान है। जे दुनिया के सृष्टि करलक, ओहे सरना माए, जे के हमरे मन कुड़ुक में चाल आयो कहिला, संथाली में जाहिर आयो कहे ना। एकान मुर्मू जी कहत रहे, सही, बहुत आदमी मन के सरना धर्म के बारे में जानकारी नहीं है, सरना कर फिलोसफी के मालूम नहीं है। ऊ मन कहे ना कि सरना एक पूजा स्थल है। बिल्कुल है पूजा स्थल। पूजा स्थल इसलिए है कि यहाँ पर हमरे मन हिरला मारंग बुरु, सिंह बोंगा के, धर्मेश के, चालायम के, जाहिर आयो के उकर स्थान कहाँ है? सरना में है। और ई लगिन जाहर आयो, सरना आयो कर नाम से ही कर सरना स्थल नाम होलक। तो आदमी मन नहीं जाने ना, क्या कि नाम आइंदे कैसे हो जाए? यहाँ पर बीएस कॉलेज बनला, पहले तो ये जगह नहीं रहे बीएस कॉलेज, तो कहा नाम रही जगह कर? लेकिन जब बीएस कॉलेज बनलक, तो नाम का होलक? बीएस कॉलेज। ओहे लेके हमरे मन जाहिर आयो, सरना आयो कर पूजा करीला, से लिकर नाम का होलक सरना स्थान। तो जब ईसा मसीह के नाम से धर्म हो सकेला ईसाई धर्म, गौतम बुद्ध के नाम से बौद्धिस्ट धर्म हो सकेला, जैन मुनि के नाम से जैनिस्ट धर्म हो सकेला, तो सरना जो हमार प्रकृति है, जो स्वयंभू है, जो सृष्टि है, हो में कहे ना सरना के सृष्टि जे चक्र निरंतर चलते रहेला, निरंतर चलते रहेला। तो ये स्वयंभू है, सृष्टि है, उकर नाम ही सरना है। तो सरना धर्म क्यों नहीं हो सकेला? जय सरना, जय सरना, जय सरना। सरना का नाम से हमरे मन के गर्व होना चाहिए नाम लेवेले भी। और ये पीढ़ी पीढ़ी दर पीढ़ी, पुरखा दर पुरखा, हमर आयो आबा, भाई बहन मन, हमार आजा दादा, सब कोई सरना में विश्वास करके, क्या हमरे मन उमन के छोड़ सकीला? हमरे मन जब भी पूजा पाठ करीला, कहला मेरखा मैया धर्मेश खे खेल किया पचवालन और रंग पंच पढ़ा पंच परमेश्वर, सब हमरे मन गवाई हे। हमर आयो आबा, भाई बहन मन, आए हमरे मन झारखंड राज्य में जेल के लड़ के हमरे मन लीली, उड़ीसा राज्य में भी प्रस्ताव पारित कराए काहे। और इकर लेक नारा जे हमरे के नारायण उरांव, केंद्रीय सरना समिति का अध्यक्ष, कहलक कि अगर सरना धर्म कोड नहीं तो वोट नहीं। आवे वाला दिन में तोहरे मन के जितना भी सामाजिक अगुआ मन कर बात हुई, मीटिंग हुई, वो बात के माने को भी। और एक है हमरे मन आज हमरे कर एक मीटिंग हुई यहाँ कर सभा के बाद में नरेश मुर्मू जी आए हैं और हमरे मन जे भी रांची से कमेटी वीरेंद्र जी मन हमरे मन आई। बंगाल में ममता बनर्जी के साथ में से 8 तारीख के हमरे कर मीटिंग है और 250 किलोमीटर पद यात्रा होलक, जेकर में के हमरे मन शामिल होली। मुड़ुमा जतरा शक्ति स्थल से मोए सन्ना झंडा दिखाए के शुभारंभ करा लो और अंतिम दिन उस शोभा ये पद यात्रा में हमरे मन शामिल होली। और ओकर में वीरेंद्र भगत जी, नारायण उरांव जी, कमले बहन, सुशीला बहन, ढेर सारा हमरे मन शामिल होवे के लिए गेली। पैर में छाला हो गलक, 250 किलोमीटर चल के। छोटे छोटे चौवा मन, 80 साल का बुढ़िया मन भी। यह है कि आस्था, जेकर अंदर में भगवान के प्रति, अपन धर्म के प्रति आस्था, प्रेम, करुणा होगी, उके छाला भी कुछ नहीं कर सकेला, कोई पहाड़ भी कुछ नहीं दिला सकेला। चाहे कितनो बारिश हो, आंधी हो, तूफान हो, जेकर अगर विश्वास दृढ़ है, अगर तोहरे विश्वास के निश्चय कर लेला, तो जीवन में कभी नहीं हार सकला। और आयो बाबा, भाई बहन मन, हमरे मन सरना धर्मावलंबी अति विश्वास से भरल और ये विश्वास के हमरे मन के कम नहीं होवे देना है। ये विश्वास ही हमरे मन के ये जीवन नैया के पार करी। पुरखा दर पुरखा हमरे कर आयो आजा आज मन ई दफन होए के गेला। एकरे में विश्वास करके एक बेर मुड़मा जतरा में तोहरे मन यहाँ से जाला। प्रतीक चिन्ह जब चढ़लक 2011 में, पूरा जितना भी उस एरिया का प्रतीक चिन्ह, धार्मिक प्रतीक चिन्ह, 12 धार्मिक प्रतीक चिन्ह जब सोप चढ़लक, 80-90 साल का बूढ़ा बुढ़िया मन मोर ठिना आला और कहलाए कि बाबू, अबरी हमरे मन जतरा दिखली। मतलब देवता का दर्शन करना ही मन, जैसे हिंदू मन का कुंभ मेला होवेला, कई साल में मन करे ना, ओहे लेके हमरे मन सीरा सीता तीर्थ स्थल है, हमरे का मुड़मा शक्ति स्थल तीर्थ स्थल है और लुगु बुरु घंटा बारी हमरे का तीर्थ स्थल है, जहाँ करम में हमरे मन लुगु बुरु कर आराधना करीला। करम गीत में हमरे मन गए, कहाँ सिरे जला सिकारा का बास, लुगु बुरु सिरे जला। ये हमरे मन।